देखो भाई, पहले एक बात सुणावां, जैसे हमारे हरियाणा की जो परंपरा थी, वा क्या थी? धोती कुर्ता और खंडवा, यो तो हमारा परिधान था। और लंबे तगड़े जवान होया करते और घी दूध का खाणा था। और बार त्योहार भाण बेटी म्हारी बड़े राह रिश्ते आया जाया करती। तो एक भजन बणाया भाई, धोती कुर्ता और खंडवा थारे दूध दही के खाणे का, सब राज्यां में अलग दीख जा भाई यो माणस हरियाणे का। 6-6 फुट के लंबे तगड़े हरियाणे के नौजवान, सीमा ऊपर पहरा देते, दुश्मन के जा लिकड़ प्राण। दिन और रात मेहनत करता हरियाणे का मजदूर किसान, ज्वार बाजरा गेहूं चणा बोवे सरसों ईख अर धान। अन्न पैदा कर गोदाम ठोक दे जनता के लिए खाणे का, भाई सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। बोल्या हरियाणे में बैल गऊ कई कई राखे थे झोटी, हरियाणे की बहू और छोरी लंबी सुथरी मोटी। टूम ठेकरी दामण पहरे थी, राखे थी चुंडा चोटी, खेत कमावै अर पहुंचावै थी हाळी की जवारा रोटी। देखे राह जावै और राह आवै, काम नहीं करखाणे का, सब राज्यां में अलग दीख जा भाई यो माणस हरियाणे का। न्यू बोल्या ब्याह ठीचा और बार त्योहार नै गीत लुगाई गावै, जब आवै था सामण का महीना न्यू झूले और झुलावै। राखी बंधन और दशहरा सारै कातक न्हावै, अर फागण के में होळी खेलै किसी नाच नाच रंग लावै। अर धुलैंडी नै लठावै, चाहे थाणेदार हो थाणे का, भाई सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। ये हमारे हरियाणे की परंपरा रही, बार त्योहार की भी, ब्याह शादियां की भी, हर चीज की। वो हरियाणे के अंदर चौधरी भी होए, जिन्होंने त्याग करे वे भी होए, और हरियाणे के अंदर मर्द भी होए और दानी भी होए। हमारा एक हरियाणा ऐसा है, इसमें हर चीज के आदमी हैं, हर चीज के पुरुष होए, हर युग में होए। तो कुण कुण होए? रणधीर बादली हरियाणे का, जिन्नै चौधर खूब घुमाई। वो छाजू राम भी हरियाणे का था, जो सेठ कहवा गया भाई। अर फूल जाट भी हरियाणे का, जिन्नै हाथां में गऊ छुटाई। अर छोटू राम भी हरियाणे का, जो किसानों की जमीन दिवाई। और देवी लाल नै तो देश जाणता है, ताऊ था हरियाणे का। भाई सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। हमारे हरियाणे के अंदर कवि भी होए, जैसे पंडित लक्ष्मीचंद, जिन्होंने वेद शास्त्र भी गा दिया, और जाट मेहर सिंह तुरत रागनी बणाया करता, और पता नहीं कितने होए। मखा धन धन होए सारे भाई हरियाणा दिवस मनावणिया। लक्ष्मीचंद भी हरियाणे का था, जो वेद शास्त्र गावणिया, जाट मेहर सिंह भी हरियाणे का, जो तुरत रागनी बणावणिया। कितने कवि और सांगी हो गए, नए नए सांग सुणावणिया। बाजे दलपत और हरदेवा, मांगे राम सुसाणे का, भाई सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। मखा कोए कोए माणस जाण्या करै या धर्म कर्म की राही, यो सत्यनारायण भी हरियाणे का, जिन्नै सुमरी देवी माई। कई साल तक करया जमींदारा, लग्या करण कविताई। इसे धार्मिक भजन बणे थे, सुणो भाण और भाई। मखा हळ जोड़्या और करी लामणी, इब ज्ञान होया कुछ गाणे का, सब राज्यां में अलग दीख जा भाई यो माणस हरियाणे का। तो ये हमारे हरियाणे की परंपरा थी, ये ना थी हरियाणे की परंपरा। इब देखी मन्नै छोरी छोटी छोटी कटिंग कर री, जींस की पैंट पहर री, कान के फोन की, गाड़ी कांडले जा रही है।